बारात जाना है अउ बरतिया मन के खुशी के अलग ठिकाना नहीं रहा है, है ना? ये बता, कइसने का है? माने दूल्हा कइसनो दिखे, हम एकदम दिखन, तो एकदम दिखे का बात? सब बरतिया सोचथे, इहाँ जाबो, तहान उहाँ टूरी मन हमन ला देखही, अतेक मरत हे, कुछ मुँहा बउर के, तो देखे बर ओकर गाँव टूरा नहीं है, हैं? ना देख मरा हे आदमी हा, पर के बेटी बहू अउ ना कोई बंदी सुने नहीं। पर के बेटी बहू ना काकरो टूरी टांकी के कोई इज्जत नहीं है। हाँ, बहुत अच्छा करथे, मुंह बांधे के एकदम एक ठन फैशन बनाए टूरी मन के। चुचुआत रहा रोहा हो। हाँ, अपन मन अपन बुटुर बुटुर देखत रथे, के चुचुआत रहा। करी। वो देखी ओकर आँखी टूटी, ओहो। वो देखी, ओहो। अब ये संसार में ना सबसे ज्यादा दू ठन खतरनाक हथियार, खतरनाक हथियार दुए ठन हे। पहला, बीबी के आँखी के आंसू। आदमी ना अपन बाई के आँखी में आंसू देखना पसंद नहीं करे, काबर सबसे ज्यादा मया अपन बाई ला ही करथे वो। दाई बाई जब करथे तब करथे, अउ बाई बर तो पल पल करथे। ऐसे नाम दे जी, ऐसे के धरना नहीं दे, ऐसे कर दे जी, काम नहीं कर देता है, समझ गए? हाँ, है नहीं? वो जैसे नचही ना, तैसे तो नाचना परी के रहा था। वो तो सात सात गांव की जा रहे, आगू में अपन हथोन पीछू पीछू की जा रहे, की जा रहे, तो खुदा की, वो खुदा वो कह की, हैं? एकर मजाक नो हे सब चीज हा। ओकरे बोकरा हे, आदमी ना बिजड़ते रह जाथे। अचरा उठा के क्या कह रहे, मैं चर करा। हाँ। तब बीबी के आँखी में आंसू देखना पसंद नहीं करे कोई भी पुरुष। हाँ। कोन किहिस वो? कोन किहिस वो? काबर रोवत हस वो? हम नहीं बता दी। बता, बता दे। का बता दे? अब के मन सब्जी नहीं कर देगा। मामा नहीं कह दे ना, पर तो गुदसी लाती। हमार मन हा, ए भाई कैसे? ए, ए, क्या बोलते तू? इसने तो आएगा, है नहीं? दूसरा खतरनाक हथियार, पड़ोसन के मुस्कान। तोर घर के पड़ोसी तो मुस्कुराही ना, तो आदमी हंस नहीं सकता। ऐसे मुस्कुराही, ऐसे मुस्कुरा दी। ओकर रात भर नींद नहीं पड़े उसको, कहाँ तो।